देवी माई के मंदिर में अजन बाजन डीजे बाजा बाईब हो। देवी माई के मंदिर में अजन बाजन डीजे बाजा बाईब हो। होई है जे गोदी में बालकवा ता पाठ करवाईब हो। होई है जे गोदी में बालकवा ता पाठ करवाईब हो। बिना छछना तमनवा सुनसान लागे हमर घरवा आंगनवा। पूरी जहिया मनवा के लाला साता कला साधराईब हो। पूरी जहिया मनवा के लाला साता कला साधराईब हो। गोदिया में होई है बालकवा ता पाठ करवाईब हो। होई है जे गोदी में बालकवा ता पाठ करवाईब हो। लेके रोवेले बाझिनिया कहिया बसैबू देवी माई हमर दुनिया। ऐसन सुनर फल पाइब त हवन कराईब हो। ऐसन सुनर फल पाइब त हवन कराईब हो। गोदिया में होई है बालकवा ता पाठ करवा